ओ, इमें तो लूण है। इमें कई? ओ, इमें मेथी है। अरे, मेथी, लूण कई देखो, मने कोई अर्जेंट फोन करनो है, फोन लगाऊं देखा। काम रो फोन है। कई होगो फोन रे? अरे अल्लाह, फोन रे कई होगो, आज तो फोन ही नी लागे। अरे बात भी करनी बहुत जरूरी है मने। कई हो आ तो कि चूं चां ई कोनी करे। भगवान, यो कई है? नेटवर्क खराब है। मने लागे है वो आ नी रियो है। कई क्या करे नी, उनमें फोन में आया करे। ओ नेटवर्क नी आ रियो है। हाँ, आ बात हुई वेला। आजा रे भाई, थोड़ो हटी करी। कई होगो? यो कटा कई है फोन ने? हे राम। कट। मरियो है फोन रे, कटा क्यों मरियो यो ठा नी। यो फोन रे कटा किने बताऊं दखानी फोन। कटा की होयो है, की होयो है? अरे, ए गुड़िया। हाँ? तू ही जावे? कटे नी, अटे जाऊं ना। अच्छा, एक काम करे कनी, मैं कितनी देर हो गया फोन लगाऊं, मारो फोन नी लागे। देख तो बेटा, कई होगो इन फोन रे मांयने। ओहो, थने ठा है कई होयो? कई होयो बेटा? बैलेंस खत्म होईगो मांयने। बैलेंस खत्म होगो? हाँ। मैं तो इतनी देर हुआ होच्यो, वो कई आया करे फोन रे मांय? नेटवर्क। हाँ, वो कोनी, वो कोनी, 2 घंटा हुआ है फोन लगावे। लो, पहला बैलेंस कराना हो। बैलेंस खत्म होगो। ठीक है? हाँ, ठीक है, वाह। बारे आगो। इतनी देर ये बैलेंस के चक्कर में मारो टाइम खराब हो। हमें मारो तो बैलेंस खत्म होगो तो की कोनी। बींदनी रे फोन रे मांयने घणो ही बैलेंस है। बींदनी रो लेऊं फोन और मारे अर्जेंट बात करनी है, मारे भाभी हूँ जको करनी पड़े, मैं जाऊँ बींदनी रो फोन लेऊँ। अरे बींदनी। हाँ जी। हाँ, कई करो? की कोनी, वो देखती व्हाट्सएप, कई इंस्टाग्राम चलाती। ओ, यूं है कई? ले, वो कितनी फूटरी लागूं देखो नी। हाँ, फूटरी तो घणी लागे, हाँ, ये फूटरी बींदनी, ये फूटरी लागे। बींदनी, एक काम करे नी मारो थोड़ो। हाँ जी, बात क्यों गई? हाँ। आज यूं मक्खन घणो लगा रहे हो थे। अरे, मक्खन की बात कोनी बेटा, मारे एक काम है थोड़ो, एक काम कर दे मारो। जड़े बिना काम से इतना मीठा बोलो, वो तो हो ही नी सके। मैं देखण लाग्या सूरज कठीने उग्यो, जब हाउजी आज मारू इतना मीठा बोले, पर मने पूरी कह दियो थे। रोज सूरज उगे, जठीने ज उगे। समझ में आई बींदनी? मैं, मारे एक काम वो है कि मारे कई भोजाई अर्जेंट बात करनी है ने मारे फोन में होगो, कई कह नी मांयने, वो खत्म होगो। कई खत्म होगो? अबे बैलेंस। तो मैं कई कर सकूं, थारो बैलेंस खत्म होगो तो। थारे फोन में तो काल ही तू 500 रुपये रो करे, देख ने थोड़ी बात करूं मैं। तो 500 रुपये थे थोड़ी दिया, मारे पीयर वाला दिया है। थे कीकर याद रखो भाई, गिनती की चीज री करो, 500 रुपये मैं रिचार्ज करायो है, मारे पीर वाला करवान दियो मने। तो 500 रुपये रो बैलेंस काले थू कहो कि मैं करवायो। हाँ, तो मारी एक बात बता थू। हाँ। भले बात थू करी तो बैलेंस तो वही खत्म होणो, मैं करूँ तो वही, मारे कोई अर्जेंट मारे भाभी बात करनी है। भाई, थे करो, मैं करूँ, वा बात सही है, बैलेंस तो नी खत्म होणो है, लागणो तो ही है। पर थाने कदी मैं कह दूं कि भाई हाउजी आज मारो बैलेंस खत्म हो गयो, मारे भाई रो फोन लाग नी रियो, मारो भाई बिजी है, थे कदी मारो बैलेंस करायो? अरे ले ले, और यो फोन हमें थू ले ले। तू ले ले, थाने बैलेंस खत्म हो जाए, फोन ले ले, मारो फोन थाने क्यों दूं? थे कदी मारी बात हुणो? तो फोन बात करने वास्ते ही होया करे, बीनणी तो कई होगो ने। मैं थारो how हूँ, कोई बहू तो है को हूँ कोनी। मतलब, मैं वो नी कहूँ कि फोन बात करने वास्ते नी वे। तो वे, पर मैं मारो फोन किने नहीं दूँ। आ बात हाची है। तो थारे हाथों ही लगा दे और वो कांई किया करे नी, बारे आवाज करावे के जको कन मन बात करा। स्पीकर ऑन कर दे। हाँ। नहीं, थाणे पीर वाला ने या थाणा हारा वाला ने बात करण वास्ते मारो फोन नहीं है। मारा फोन री उम्मीद थे छोड़ दो, ठीक है? बीनणी, मारी बात हुण ले। 100 बातां री एक बात है। फोन कोई घसीजे थोड़ी बात करणो, हैं? अरे घसीजे नी घसीजे नो थाने कांई लेणो देणो है? कांई है? मारो फोन नहीं दूं, मारे पीर रो आयोड़ो है। तो थारा हाथों ही लगा दे, वो स्पीकर बाहरलो खोल और बात कराए दे कनी। पर मैं थाने कांई कियो, थाणे पीर वालों बात करण वास्ते मारो फोन नहीं है। थे आ चीज क्यों नी हमजो? हमज जाओ एक बात ने, मारो फोन नहीं दूं। थाने इतनी सी बात बैलेंस खत्म हो गया, मांगू नी तो मैं थारे जेड़ी गरज ही नी करूं। तो मारे 1000 बार बैलेंस खत्म होया है, थे मने कदी फोन दिया कांई? कदी बात करण दिया कांई? थोड़ा दे दे के तो। क्यों दे दे? मारो फोन हाथ नी लगाणो। ए, दे दे, बीनणी, मारी बात सुन ले। अरे, थोड़ा दे दे तो कांई है, थारो कोई घसीजे फोन है, कांई चक्कर कांई है, मने बता के नहीं हो, हैं? आज आई नी ऊंट पहाड़ के नीचे, हैं? जो तो मैं कहूँ तो मारी हुणो कांई थे, हुणो कांई? बहू है, बहू देख लो, ऊंट, बकरी, लड़ी, कांई बणा दी, और फोन नी देवे, फोन। क्यों दे दे? आ तो दे दे तो थारो कोई घसीजे कोनी फोन। ए, अरे मारे घसीजे फोन, थारो कोई भरोसो बात कर, नीचे पटक दो तो। तू बातां करे, इतनी जल्द तो घसीजे ही कोनी, मैं बात करूं घसीजा। बात बताओ, परसों मैं फोन मांगे, थारो फोन घसीज जातो कांई, पड़ जातो कांई? अरे ले, हमें ले। लो, बैलेंस खत्म हो गो, मारे तो नजर लाग थारे फोन रे। हमें ले ले, हमें ले ले। कौन चीज रा फोन थारे कन राखो? मारे तो मारे पीर वाला एप्पल दिराई, एप्पल। हाँ। एप्पल? हाँ। दिन में 20 एप्पल तू खा जावे, एप्पल दिराए कांई यार करी। तो भाई, मारे अशोक भाई रे एप्पल री अनार री खेती है, जण में मारे भेजे। थाणे क्यों पेट दुखे? थाणे पीर वाला को वे भेज दे। ओ खेती है, देखो, इतनी फाटे, पीर री इतनी होबा करे के हदूं ज्यादा। खावे पियो तो दाणो मारे घर रो, और पीर री प्रशंसा देखो थे, इतनी करे। और गाडा भर भर दायज भी लाई हूँ। समझ में आई? दायजो? हाँ, दायजो। हाँ, और झूला में फोन दे दे मने, तू एक बार कह लो, मने थोड़ी बात करनी, मारे बहुत अर्जेंट दे दे कर, क्यों फोन मैं पीर ऊं लायो, जिन दिन थे फोन दिराओ, थाणा टेरो, थाण बेटा जी कमाई रो, उन टेम मांगजो, मारे पीर तो रोटा कठे खावे है, रोटा? हाँ? तो लाया हो तो रोटा तो खवाणा पड़ी। फोन चाहिए तो फोन दिराओ पहली, रिचार्ज कराओ कदी मारे फोन में, जो तो फोन देऊं मैं थाने। मारी बात सुन ले, मारे अर्जेंट मारी भाभी बात करनी है, मने दे दे तू ओ फोन, थोड़ी बात करनी है। यूं जाइजो, उठे एसटीडी बूथ है, उठे जान बात करे। मारो फोन तो नहीं दूं। आजकल एसटीडी बंद होगी, घर घर में फोन होगा। तो भाई, वो घर में हो गया तो रिचार्ज करान राखो, पीर वालन को रिचार्ज करवा दे। हाँ, खाली नसीहत मत दे मने। फोन तो नहीं दूं, आज दूं तो काल। आई बात समझ में? हाँ। अरे राम, देखो तो खरी, एक टुनटुनिया में बैलेंस कांई है, मारी मैसेज समझ लिया, हैं? बाळ है आगो, मैं तो खुद ही जानी है, तो 500 1000 रुपया कराई दूं बैलेंस। देखो तो खरी, आज अर्जेंट में बीनणी को फोन मांगी तो 50 बात कर दी, 50।